नइखे अच्छा अभी बाटे ई बाचा ठंडी काम तोहर नइखे अच्छा अभी बाटे ई बाचा कैसे के उठाइया समानी हो कुछ होई तो उहे जानी हो कोहत बमसी चरोरी कोरम हम धमाका ए सोइया कोरी धूम धड़ाका छोटी घाटी छोड़ी पड़ाका ए सोइया कोरी धूम धड़ाका कहे बिरजू बिहारी हो जल्दी कर तैयारी हो कहे बिरजू बिहारी हो जल्दी कर तैयारी हो भीड़ होई बहुते भारी हो।